परिवार में हर एक आदमी जाके कैसन पहुँचे के पड़ी से लेके हमार कमेटी और से पेशा आइन सचेतन रथ माध्यम से प्रचार अभियान एखन तक ले भी चलते है। हमारे ये कमेटी से शुरू होला जे कि एक आइन के लेके, संविधान के व्यवस्था लेके प्रचार प्रसार करे, हर एक परिवार जाके पहुँचाए के लिए प्रशासन के काम है के। लेकिन आज प्रशासन भी ये काम के कार्य नहीं पाई रहे। यह काम के आज रोरे मनक सहयोग से, रोहरे मनक मदद से, रोहरे मनक समय के अवदान से कार्यक्रम के आज आगे बढ़ाते चल है। और एक में ये अभियान में हमरे मन के प्रशासन और से भी बहुत सुंदर तरीका से हमरे के सहमति मिला थे। एक हमारे हर एक पंचायत लेवल में सरपंच महोदय मन से, बीडीओ महोदय मन से, तहसीलदार महोदय, सब कलेक्टर महोदय, सभी मन आज सुंदर तरीका से स्वागत करते हुए, आज हमारी अभियान के प्रशंसा करते हुए उमन सम्मान दी हैं। यही के रोरे मनक योगदान कर और सहमति कर गोटेक नमूना। तो है लेके ये कमेटी आगे चलते हुए बढ़ाते, तो बीच में स्तर में भी समस्या कर बहुत प्रकार के राइज सामने खड़ा हो जाए। रोरे मन जाने पड़त रहा जमीन के रूप में अन्याय अत्याचार, जे कि प्रशासन ओर से है हमरे मन के जगह जमीन के रूप में लूट के व्यवस्था चाहिए। एखान हमार ई क्षेत्र में जैसा मेटकुंदरी होलक, करकटा होलक, लोहंडा, सिमेरता, रियो, पसरा, पाखापाखी एके प्रकार के समस्या आज खड़ा हुई है। तो आज हमरे मन के अगर हमार व्यवस्था से, हमार अधिकार से, हमार जे भी संपत्ति है, हमार गांव के सारा चीज़ के अगर सुरक्षा रखे का है, तो हमरे मन के एक मंच में खड़ा होए का है, एक मंच से आज अभियान के आगे बढ़ाए का है और हमार जे अधिकार के आज रखे का है। यह बीच में जे कि रोरे मन हमारे क्षेत्र में जे मान भी है। अच्छा, सेमेता से क्या जाना है तनिक देखो। कुंदरी गांव से बिलोंग कराते, मिटकुंदरी गांव से समस्या खड़ा हुई है, जे कि रोरे मन कुछ आदमी सुन रहा है। बीच में हमार मिटकुंदरी गांव से 12 एकड़ जमीन दोसर मनक पाटा में चल जा रहे हैं। जे कि हमार मिटकुंदरी में हमार सभे जानीला सिमना के कहल जाते, सिमना गोड़ा के जाना थी वो जंगल के समय के। यह बीच में 12 एकड़ जमीन दोसर मनक नाम में चल जा रहे हैं, जे कि रोरे मन शायद सही रूप से की जानकारी रही कि नहीं भी जानकारी रही। आज सारा चीज़ के हमरे के जानकारी लेगे का है और आगे बढ़े का है। इकार बारे में तनिक जाने डिटेल के बातें चाहता हूँ, जे कि सारा चीज़ के जाने का है, जाने के चाहिए। मैं एकले जान ले नहीं होई, सबे के जानकारी लेगे के चाहिए। जे कि हमारा ये विषय लेके कुछ दिन पहले कुछ सूचना मिल रहे जे कि हमार गांव में कुछ हेर फेर होए वाला है, लेकिन हमें के कुछ नमूना नहीं मिल रहे है। हेर फेर होए वाला कुछ जगह जमीन के कारोबार हुआ थे कह के सूचना मिल रहे है। सूचना मिलते हुए एक दिना के बात रहलक जे कि हमार 25 तारीख रहे गेलक महीना। सुपट हमार गांव के जे भी भाई है सूचना पाए के मोके तनिक सुरख दिलक, जे कि हमरे मन हमरे के बीच में शायद आए रहे कने जाए रही रोहिदास के संभेवन जानीला मिल रहे कि कुछ जमीन के कारोबार होते की के। तो वो कहलक, दादा, ऐसा ऐसा सुना थे, का करब? तो का करब, एखन तक तो नमूना कुछ नहीं मिले नहीं पै रहे, का करब? देखा आगे का होई। ओकर बाद एक दिन 25 तारीख के सडनली कहला, दादा, तो रेडी हो, रेडी हो। कहला, का चीज कर? रोहिदास भाई और उमन कर मिसेस, जे कि हमारा आज समिति मेंबर रूप में है खुटगांव ब्लॉक, खुटगांव ग्राम पंचायत में, उमन दुई जन रहा है। तो हमार दादा शंभू दादा है, ओके एमएलए घर कुंवर मुंडा एमएलए टीम पहुँचल है। एमएलए के भेंट कर ली, एमएलए के हमरे तनी सुरख दिली कि आगे हमारा एरिया में कुछ जमीन के हेर फेर होए वाला है लेके सुना थे, तो एक में कुछ पदक्षेप लेगू, कुछ ना कुछ ऑफिसर के तनी दाबी करू जे कि हेर फेर ना हो। तो सर एमएलए महोदय कही दिलक, ठीक है, एक पदक्षेप लेगा। तो गोटे दाबी रखा, सब कलेक्टर जगह आदमी जमा हुआ गोटे। दाबी के रखा जे कि कार्य जे हेरफेर होके वाला सुनाते, वो चीज के सब कलेक्टर जरिए ओके जनो आप के। तो हमरे फिर मैं और डिसीजन करने कोनो लेके नहीं पारलो। अगर सब कलेक्टर जाके अगर कंप्लेन दे का है, आदमी भी दरकार है, कम से कम 100-200 आदमी आदमी जमा हो पाए कहाँ से? और हमरे करे कुछ उसा तैयारी नहीं रहे। तो मैं कहलो, ठीक है, ये हमारा जे हमरे जा रही एमएलए के भरोसा में, एमएलए हमरे के भेज देना है सब कलेक्टर जाके। तो रहा, देखा का होते, ये लेके कह के चुप रहली। चुप रहते रहते वह बीच में है और एकदम कुछ सूचना मिलक जे कि 4 तारीख के, यह महीना के 4 तारीख के, 4 तारीख के हमारे भाई के हाथ में कुछ सूचना मिलक कि हमारे गांव में जमीन हेर फेर हो जाए। मोके फोन करके फिर पता लग, दादा, ऐसा ऐसा हो गया। मैं और बुद्धि और नहीं दिसलक का करे के पड़ी, का नहीं। वो दिन हमारे शनिचर दिन रहे, साँझी की खबर मिलक। एतवार दिन कोनो होके नहीं पड़लक। एतवार दिन हम फिर नेट दुकान, नेट पार्लर गेलहुँ, नेट पार्लर से डिटेल निकलालहुँ। सही में 12 एकड़ जमीन गो तीन जना नामे पटा हो गया और उपाय नखे होने। हमार भाई जे सूचना पलक, वो घबराए गेलक, मोके मोर ऊपर दायित्व दे देलक, का करे के पड़ी, का नहीं, कुछ उपाय निकला। सडनली उपाय कहाँ से निकली? यह बीच में फिर मैं कोशिश कर लूँ, मोर जितना तक हो पड़ी। मैं 4 तारीख उतरे में सारा चीज़ के निकला लो। निकला के बाद 6 तारीख के सीधा हमार दादा जाके चल गेलो। दादा के मैं देखा लो, दादा, ऐसा ऐसा रिकॉर्ड हो गया। दादा भी देखला, जाने के पड़ना, अरे ये तो 73 में इशू हो जाए, मिसकेस दिखाते उतने खान से हो जाए। और दादा के भी समझ में नहीं अलग किसान का हो गया। तो वह बीच में और गोटे कॉपी रहे वह आदि मन के, जे कि 1983 में 4-4 डिसमिल कह के इशू हुई रहे। खाता नंबर 1 है, मालिक दुई जना है। वो चीज़ के देखा लो। वही चीज़ के दिखाते हुए दादा के जानकारी हो गया, डाउट हो गया, यहाँ सीरियसली पूरा पूरी फोर्जरी करल जा है। हमरे के काटे सुरग मिलक, जे कि हमरे मन वही सुरग के लेके हमरे दादा संगे आगे प्रोसेस के लगली। तुरंत हमरे ओकर मिस केस अप्लाई कर ली, डिटेल का है ओकर साथ में। संगे संग हमरे आरटीआई भी अपील कर ली। जितना बेरा हमरे अप्लाई अप्लाई कर ली, से दिन ऑफिस में मन के कुछ जानकारी हो गया। हमरे दावी भी कर ली। हमरे जेबरा जारी से बेरा एडिशनल तहसील भी नहीं रहे, हमार तहसीलदार भी नहीं रहे। तो हमरे जो हमारा सेक्शन है, विनोद भाई से भेंट हो गया। सेक्शन है, जौन सेक्शन में देख चाहिए, वो सेक्शन में दे दिली। दे दिली, दे के बाद रजिस्ट्री ऑफिसर ठिन गेली। ऑफिसर के हमें जनाली, आगे ऐसा ऐसा दो दो ठो मालिक है, गोटे पट्टा में कुछ पट्टा भीतर गड़बड़ लगाते, तो ये पट्टा के लेके अगर कोई रजिस्ट्री हुई तो एक तनिक बंद करवा कहली। तो मन कह दिला, ना, वो काम तो हमार ना लगे, अगर ऐसा कोनो गड़बड़ लगाते तो तहसीलदार के कहा कहा। तो सेबरा भी रजिस्ट्री ऑफिसर में देख दिला कि वहाँ दो दो ठो मालिक है गोटेक पट्टा में। उमन के डाउट हो गया, कहीं गो गलती हो जाए पट्टा देखने। तो मन साइड हो दिला। साइड हो के बाद हमर भाई गली। दूसरा दिन वो चीज़ को पूरा पूरी तहसील ऑफिस में चर्चा हो गया। आपस आपस में पूरा पूरी बातचीत चलक। ओकर बादे 8 तारीख के गोटे सुराग मिलक, जे कि हमार भाई जाके सूचना अलग, दादा, जे तोहरे जे अप्लाई करला, जे डॉक्यूमेंट के मांग है, आज ओकर ऊपरे में चर्चा चलाते तहसीलदार ऑफिस के भीतर में कहा थे और उमन खोजे के लगा था एक लीडिंग के कराते। वही दिन धराए गेला। उमन भी गलती के जान गेला कि गोटे पट्टा में दुई ठो आदमी के नाम। वही दिन उमन के डाउट हो गेला। डाउट होए के बाद उमन पूरा पूरी घबरा लग गेला। घबरा लग गया, पूरा पूरी आलोचना में चलक, डिस्कस करलक। तेले हमारा रोहिदास भाई के मैसेज दिला कि यहाँ बहुत चर्चा चले और खोजे के लगे कि लीडिंग के कराते। तो एगो अपन मोबाइल में हमार जे सचेतन अभियान में चला थे, ओकर कुछ फोटो रहे, फोटो के देखला और ये आदमी लीडिंग कराते और मोर दादा लागेला मिटकुंदरी के रहे के बतालक। तो मन जितना काम देख दिला, जानकारी हो गला, अरे अब ये तो आदमी ठीक है, हमरे में जाए नहीं। ये जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी से जुड़ाला है और पेशा इनके सचेतन अभियान में एगो काम कराते हैं कि मन जितना बार जानकारी हो गया, ओमान मो संगे जोगाजोग करे के लिए बहुत कोशिश करना है, फोन करना है। लेकिन से दिन शायद मोके कोनो डहर बाटे देखा रहता है ओमान कि पैसा कौड़ी बाटे कोनो बातचीत की रहता है। लेकिन बहुत कोशिश करना है, मैं यही एरिया में रहा हूँ, लेकिन ओमन जोगाजोग कर नहीं पाला या तो मोर नंबर लागबे नहीं करला। चलो, दूसरा दिन कहला, दादा, ऐसा ऐसा गोइठ होत रहे और सो खोज चलत है। तो मैं सावधान हो गया चलाते। तो वही भीतरे में हमार 9 तारीख के तहसीलदार हमार सेमेरता के लोंडा के हमार जगह कुछ इंक्वायरी में आ रहा है, इंक्वायरी में है। ओके भी जानकारी हो गया। वहाँ जे भी हमार लोंडा के इंक्वायरी में भाई मान, बहन मान और हमार लोंडा सेमेरता के जितना मुंडिया वो दिन आज मेजोरिटी देखा है, तहसीलदार के तनिक कुछ तो भिड़िक रही जे कि वो दिन शांतिपूर्वक वो दिन अपन इंक्वायरी के पूरा करलक और घुरल। वह दिना सौ बट से प्रेशर गिरलक। प्रेशर गिर के शायद राता राती जे हमार गांव के 12 एकड़ जमीन दोसरा मनांग नाम में हुई रहे, राता राती कैंसिल कर देना। वह लेके हमारा रियो में भी कुछ उसने हुई रहे, पसरा में कुछ हुई रहे, वह जमीन मान वह लेके कैंसिल हो जाए। तो आज रोरे मान मिटकुंदरी के जब भी आई, ये नहीं सोचे के नहीं कि आज कैंसिल हो जाए, हमरे के आगे बढ़े का है। तो है लेके आज जे भी आज सूचना मिलक, जे भी भाई मदद करलक, शायद ऊपर वाला के कुछ हमारे ऊपर में सच्चाई है कही कि आज सूचना मिल गलक जे कि हेर फेर हो के पहले हमरे के जानकारी होलक और सही समय में ओके पदक्षेप लेगल गलक और ओकर में अगुवाई करते हुए हमें आगे बढ़लो जे कि आज अगुवाई करे के लिए आज जे हमार गांव ले, मेकुंदरी गांव ले आज जे समस्या के जितना तक एखन तक ले खबर मिले, ओको बंद करे के लिए आज ये है के जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी कर देने के। अगर जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी अगर मैं जुड़ल नहीं रहा तो मैं कुछ जाने नहीं पा रहा था या तो कुछ सोचना पाए नहीं पा रहा तो मैं आगे बढ़े नहीं पा रहा था। पहले हमार ये जे जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के ओर से हर एक महीना के 15 तारीख और 30 तारीख जे सचेतन अभियान के माध्यम से जो कार्यक्रम रखल जाते हैं, ओकर में रोरेमान सभे के एकजुट होए के पड़ी। सभे मिसा वहाँ से हमरे ज्ञान लेगा और यह लेके हर एक समस्या में हमरे मन अपने आप के, अपन एरिया के, अपन गांव के बचाए के लिए वहाँ से हमरे मन के कहीं ना कहीं हमरे के कुछ शिक्षा मिली और आदमी अपन परिवार के, अपन गांव के, अपन जगह जमीन के बचाए के लिए यह लेके हिम्मत मिली या तो कुछ डहर मिली उतरना है। जे हमार जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के ऑफिस में जे सचेतन अभियान, सचेतन कार्यक्रम होते 15 और 30 तारीख के, ओके ध्यानपूर्वक तनिक आग्रह के साथ में वहाँ पहुँचे के लिए कोशिश करा और वहाँ जे भी देवाल जाते, वो चीज़ के हम हमरे मन ग्रहण करके आगे सीखा से लेके हमार यहाँ भी वो दिन गोटे मिसअंडरस्टैंडिंग तनिक हो जाए जे कि हमार लोहंडा।